बुद्धि देवैया गणपति देवता, बुद्धि देवैया गणपति देवता, अउ 10 अंगरी के बीच में 33 कोटि देवता ले स्वामी, सबले पहिली तोर नेवता हे। वंदन हे मोर धरती माता के, वंदन हे मोर धरती माता के, सबला मान बांटत हे। पापी धरती दीन दुखिया, अपन कोरा मा। गंगा सूरज के सुमिरन हे, गंगा सूरज के सुमिरन हे, सबला मान बांटत हे। रात दिन अंजोर बगराथे, अउ दिन रात मा काटत हे। वंदन हे मोर बीना बजैया के, ज्ञान के झोली भर दे माँ। महूँ पड़े हँव तोर चरण में, आशा पूरा कर दे माँ। लखन सिया राम चंद्र की। भैया हो, हाँ, एक ही चीज के मोर अर्जी हे। हाँ। आप मन के गांव में तो पहली बार होत हे, जेन गांव में 9 दिन के नवधा होथे, 10वां दिन समापन होथे ना, हाँ। एखर बाद अतके टाइम पंडाल में जनता नहीं हमारे, अतके पंडाल में रथे। हाँ। आज आप मन के गांव समापन हे, 24 घंटे के दुआ हे ना, 24 घंटा के ते रात दिन जनता रहना चाहिए, तभे काम के। हाँ। आनंद मनाबो कहिके तो रचे हे रचना ला। हाँ। अउ आनंद मनाओ ला भाई। तो भैया हो, हाँ। अतके झन तो हो ना, ज्यादा तो नहीं हे। नहीं हे। एक ही बात के मोर अर्जी हे। हाँ। हफ्ता में 7 दिन होथे, होथे ना? हाँ। 7 दिन में तोला कहीं जाना हे। हाँ। जैसे तो रविवार के अपन घर ले जात हे। हाँ। अब महाराज के पंचांग देखवाई जरूरत नहीं। हाँ। कोनो दिशा में कहीं चले जा, नानकन बंगला के पान दबा। हाँ। अउ सोमवार के कहूँ जात हे, हाँ। तो कोई भी चीज के हो, थोड़ा दाल चबा लो। हाँ। अउ मंगल के जात हे, तो धनिया दबा लो। हाँ। अउ बुधवार के जात हे, तो गुड़। हाँ। अउ गुरुवार के जात हे, तो राई। हाँ। अउ शुक्रवार के जात हे, तो थोड़ा गुड़ ही चाट। हाँ। अउ शनिवार के जात हे, तो गुड़ घी। हाँ। तो सब काम फलित हो हे। हाँ। महाराज अपन काम देखवाई जरूरत नहीं, सातों दिन में। हाँ। ये लक्ष्य लोग करे तो सब काम फलित हो हे। प्रेम से बोलिए लखन सिया राम।